मञ्जुश्रीस्तोत्रम् श्रीमञ्जुनाथकमलाशनरत्नमौली विद्याधिपो भुवनमण्डलचक्रवर्ती ध्यानाधिपोचितविराजितसौम्यरूपो वन्दामहे सुरनरासुरवन्दितार्यम् बालाकृतिकुवलयोज्ज्वललोलहस्तः केयूरहारं मणिपूर्णलघिष्टगण्डः पादं षोडशरदं सुकुमाररूपम् वन्दामहे सुरवरार्चितमञ्जुघोषम् वन्दामहे सुरवरार्चितमञ्जुघोषम् रोमाग्रकूपविवरे परिवर्तमानम् विश्वप्रपञ्चकरणं सुगतात्मजस्य त्रैविद्यमन्त्र नाथ गुणानवेन त्रैविद्यमन्त्र नाथ गुणानवेन सूक्ष्माय बुद्धतनयाय नमोऽस्तु तस्मै गम्भीरधर्मनयमार्गसुखप्रतिष्ठम् ज्ञानोदधिं निखिलसत्त्वद्रुतार्थकारम् सागरमप्रमेयम् मञ्जुश्रियञ्जिनसुतं सततं नमामि मञ्जुश्रियञ्जिनसुतं सततं नमामि विदितसकलतत्त्व क्षिप्तसन्तापसत्त्व त्रिभुवन उपकारी सर्वदुःखापहारी मदनन्थनवीरश्चारुरूपः सुचिर त्रिभुवन जनतोष पातु वा मञ्जुघोषः बालेन्दुरुचिराभासं वराभरणभूषितम् दैत्यात्रामलपत्राक्षं मन्द्रमञ्जुश्रियं सदा ब्रह्मन्नञ्जलिसन्निभम् माम्नाते सर्वतो लक्ष्मीर्मञ्जुघोषं नमाम्यहम् खड्गपुस्तकहस्ताय चन्द्रमण्डलवर्तिने अज्ञानध्वान्तसूर्याय मञ्जुघोषाय ते नमः ज्ञानोत्तरप्रभाकेतुं प्रणिधानमतिं तथा शान्तेन्द्रियं मञ्जुघोषं भक्तितः प्रणमाम्यहम् श्रीमञ्जुश्रीस्तवस्तोत्रम् समाप्तम्।